बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इज़ा शम्सु कुविरत कल चिन्वर बराउन गख्तेशीम व इज़न नुजूम कदरत कल चिस्तूरी बमुखड़शीम व इज़ल जिबालो सुयरत कल चिगरुना बरवान क्लेशीम व इज़ल इशारो उत्तिलत कल चिदल सुमेशतो ब्लार बहु खबा बेकार प्रेखवदेशीम व इज़ल वुहूशो हुशिरत कल चिजिंद सरबारा जमक्रेशीम यामड़क्रेशीम व इज़ल बिहारो सुज्जिरत कल चिद दरियाबुन बार डक्रेशीम व इज़न नुफूसो ज़ुविजत और कल ची अरवाह बयोजेशी द बदनुनु सराम व इज़ल मऊदतो सुइलत और कल ची द ज्वंदे खखिकड़ेशी बारकी ब तपोसु गड़ेशीम ब्याई ज़म्बिन क़ुतिलत चिपकम यो गुनाह सरदा वजली शिवाम व इज़ सुहुफ़ नुशिरत और कल चामल नावे व ख़ुरे वरे क्रेशीम व इज़ समाउ कुशितत और कल चिर आसमान नब सरमन लरक्रेशीम व इज़ल जहीम सुइरत और कल चि जहन्नम बत्तो गरम क्रेशीम व इज़ल जन्नतो उज़लिफ़त और कल चि जन्नत बरानी दे क्रेशीम आलिमत नफ्सुम मा अहज़रत आलिम बशी हर यो नफ्स पागैमल चिस्याजिर क्रीम फला उक़सिमु बिल खुन्नस नर पकार इनकार कसम कुम जो पाए सोरों चिपटी अल जवारिल कुन्नस रवान दियो कार की यादश पे वल्लैली ज़ा असस कसम दे पशप बानी कल चिशाकी वस्सुबह ज़ा तनफ़स कसम दे पसबा कल चिसावाली इन्नहु लक़ौलु रसूलिन करीम यकीनन दा कुरान चिदे पैगाम दे रसूल इज़्ज़तमन ज़ी क़ुव्वतिन इंद ज़िल अर्श मकीन खावंद क़ुव्वतुन दे और अर्श वाला पनीस बांधे इज़्ज़तमन दे मुताइन सम्मा अमीन ताबेदारी के ऋषि अल तकी अमानतदार दे वमा साहिबुकुम बिमजनून नरे सासुदामर गरे लेवने वलक़द राहु बिल उफ़ुक़िल मुबीन यकीनन लिदले द हागलरा पकिनारो खारो वमा हुवा अलल ग़ैबि बिज़नीन अनरे दा नबी पवहिबाने बुखल गउनके वमा हुवा बिक़ौल शैतानिर रजीम अनरे दा कुरान वैना द शैतान रटलिशीम फ़अैन तज़हबून नुकम ख्वाज़े तासु दरे कुरान नाम इन हुवा इल्ला ज़िक्रुन लिल आलमीन नरे दा कुरान मगर नसीहते द पार ठूल आलम लिमन शा मिनकुम अन यस्तकीम दा शार पारा चिक़वाड़ी सासुना चि बराबर लार बान रवान शीम वमा तशाऊन इल्ला अन यशा अल्लाहु रब्बुल आलमीन अनशे गुफ्ते तासु सकार मगर चिग़वाड़ी अल्लाह रब्बुल आलमीन ने बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इज़ अस्समाउ फ़तरत कल ची आसमानु न बाउशवीम व इज़ल कवाकिबु इंतसरत कल ची स्तूरी बारो दुड़ीम व इज़ल बिहारो फुजिरत कल ची दरियाबु न बरवान क्रेशी बमखदज मकाम व इज़ल क़ुबूरो बुसिरत कल ची कब्रुन वाला बमुरौजत क्रेशीम आलिमत नफ्सुम मा क़द्दमत व अख़रत आलिम बशियारो नस पागैमल च मखिले गले और से रुस्तु प्रेखरेम या अय्युहल इंसानु मा गर्रक बिरब्बिकल करीम ए इंसान आसिशी दो ककड़े तो पाग रब इज्जत मनवाने अल्लज़ी खलक़क फसव्वाक फअदलक अगर रब दे चिते पैदा करे हो बराबर करे हो सीधे जोकड़े नेग जोकड़े कदस्तान फ़ी अय्यि सूरतिन मा शाअ रकबक
پار او شکل کی چاغ غختن ته جوړې کلا بل تکذبون بالدین نرے پکار غرور بلکہ تاسو تکذیب کوئے د جزان وَإِنَّ عَلَيْكُمْ لَحَافِظِينَ یقیناً تاسو باندې مقرر دی ساتون کی ملائک کرامن کاتبین عزت مندی د الله په دې لیکون کړي یعلمون ما تفعلون عالم دی پای چې تاسو سکوئ ان الابرار لفی نعیم یقیناً نیکان خلق بخامخا ډېر نعمتونو کې وان الفجار لفی جحیم یقیناً نافرمان خلق بخامخا جہنم کې یصلونها یوم الدین داخلی بدی جہنم تا پرز جزا وما هم عنها بغائبین نبی دی دای جہنم نا پٹیدن کی وما ادراک ما یوم الدین سشی بویا درکڑے تا لرائی چس دروز جزا ثم ما ادراک ما یوم الدین بیا سشی پت درکڑے تا لرائی چس دروز جزا یوم لا تملک نفس لنفس شیئا والامر یومئذ للہ دا سوال دا چی وسبن لری یو نفس بل نفس دا پارا دے سیزم و اختیار بطول پتا غرز دا یو اللہ